तो थम दो जणी सो काम करण आली, एक बाहर का संगवा ले, एक घर का, चपाचप काम बण ज्या। तो करां तो हां माँ, ठाली कुण बैठी रहवै है? मैं तो बैठती कोन्या, और किसे का घर में मन्नै बेरा कोन्या। और किसे का के मतलब होया? काम तो बणा जिसा वा भी करै सै। पहले चहचहाट तै काम करया करदी ना, उस तरह तू भी ना करती इब। बेरा कोनी ध्यान कड़ै रही जा सै। तेरा बढ़िया माँ, खुदे कह ले अर खुदे सार दे। फिर दोनों बहुआं की गिणती क्यूँ करया करै? सीधी कह दे ना कि मैं काम ना करती। भला बणे इतना वा भी करै है, वा करती होंदी ना तो साफ सफाई पांदी तन्नै। मैं बताऊंगा माँ, खामखा घुलण ला रही तू इन गेल्यां। इसकी निगाह तो इसका लोग पर है, उस तै ध्यान हटै तो घर दिखै। Our new ए या सै, इसनै मेरे पै टेक राखी है, तड़कै पहले तैयार हो रही है, न्यू कहै शॉपिंग करा के ल्या। ले जा बाजार में, किमे ल्यावै दुआ ल्या, अच्छी ए बात सै। अच्छी बात सै। तो बालक सै। तो फिर रुपये भी दिखा दे ल्या, अच्छी बात सै तो मेरे पै सैं कोनी फूकण नै। फिर रुपये दे दूंगी, या के छोटी बात करया करै, तू बता। जा माँ, तावली जा, पाँच तो मन्नै ल्या के दे अर पाँच इसके ल्या के दे। 10,000 तै घाट शॉपिंग कोन्या होवै। हाँ रे, इब तू के ल्यावैगा 5,000 का? इब ब्याह में लत्ते सिमाए तो थे, अर छोरयां के इतने होया करै, घणे लत्ते ना पहरया करै हैं। मन्नै ए बेरा है माँ, छोरयां नै घणे लत्ते की जरूरत ना होंदी। फिर 5,000 रुपये इस पै फूकेगी, इस खातर भी ल्याणा पड़ेगा ना। रात नै कलह भी होगी, आया पाछै न्यू कहेंगे, इस तै धोती ल्या दी, मेरे तै कोनी ल्या के दी। जो काम सासू नै करणा चाहिए ना, वो मन्नै कर राख्या है। के करण लाग रह्या तू न्यारा ए? अर इस पै लत्त्यां का ओढ़ सै, इब ब्याह में तो सिमाए थे इसके, अर इसका के? हाँ, इसके तो पाट रहे हैं। अरे बात सुन ले माँ, जब दोनों खातर रुपये देण नै हों तेरे पै, तो मेरे तै दे दिए, मैं बाहर बैठ्या हूँ ना, एकली नै तो मैं भी कोनी लेके जा। क्यों ना लेके जा? तेरी के हिम्मत है, लेके कोना जा? तन्नै मैं बताऊंगी। मत ना टटावै माँ, कोना चाहिए मन्नै तो। भगवान की दया तै तीळ तागा मेरी माँ देण नै बणी रहो मन्नै। हाँ, तो फिर ल्यावां भी कोन्या। हाँ, तो बेरा है, वो तो मन्नै कोन्या ल्यावै। तो ब्याह में सिमाया करै, पुराणी हो री सै, इतने भतेरे। अरे या तो बालक सै। जंग लाग गया पुराणी नै मेरे, करै बकवास। घणी जबानी चालण लागी तेरी, our new देख लिया करै, किसके स्यामी के बोलण लाग री सै। किसके स्यामी बोलगी, हैं? इसकी शर्म करूं के इब? क्यों? तेरे तै छोटी है, बालकां बरगी है तेरी। जो काम तू मेरे गेल कर रही है ना माँ, इस गेल एक दिन करके देख, तन्नै आप बेरा पड़ जाएगा, किसकी जबान लंबी है अर किसकी छोटी। देख बेबे शालू, थारा सासू बहू का रोळा में मन्नै ना घसीटै। अर तेरा देवर सही ए कहै था, तेरा ध्यान तेरे लोग पर राख, मेरे कानी ना देखै, मैं के पहरूं के ओढ़ूं हूँ। तो टाल कर दूंगी मन्नै, जरूरत भी कोनी तेरे कानी देखण की, पर धंधा तो फूक, यो तो ना फूक रही तू। करण लाग रही, और कुकर करया करै, मशीन कोन्या मैं। 9 बज रहे हैं, झाड़ू ना लिकड़ी आंगण में इब लगे। हाँ, तो इब काढ दूंगी, के पट मेली पड़गी। इब चाल पड़ी भ्याणी कानी मुंह करके, कुया काढ देगी। के हो रहा सै, क्यों चीखण लाग रही सै? बेटी, तू जा, तन्नै किमे ल्याणा है ना, चली जा भ्याणी बाजार में। या तो न्यू भौंके जाएगी। मैं भौंकू सूं, पाड़नी कुत्ती हूँ मैं तो, भौंकू सूं। तू तो कुत्ती तै भी बदतर हो रही है, इतनी बोल्या करै सै के? या नकेल अपणी नई बहू कै घाल ले, बताऊं हूँ ना, नेस तै बौंदी बाहर नहीं लाओगी, के सर पै बैठा रही सै। बोलेगी, मैं आप देख लूंगी उसनै। तो पहले नकेल घलण का नंबर तेरा था, तेरे घलगी, झोटे की ढाल नाक तोड़ के खड़ी हो जा। बोलणा आसान सै तेरे खातर, जब मैं नाक तोड़ूं अर नै, तो बस लिया था तेरा टिंगर का, भाजी पाऊं अर इब लग तो, तेरे बरगी की कुण खटा ज्या? तू के फांसी तोड़ दी? अर तू ना आवै तो कोई और आवै, के लुगाई जामण तै रहगी छोरी? रह जांगी जामण तै, तेरे बरगी सासू रही तो। क्यों, जीण तो तम द्यो कोन्या। जा, जा, देख, बिचारी के न्यू है ना, खाली पेट जागी, किमे खुआ प्या दे। बिचारी बाजार में हांडेगी, चक्कर चुक्कर आ गया तो चिंता का है ना तेरे उसकी? तो चिंता तो होवेगी, तन्नै तो सै कोन्या, तड़के ही पहली बाहर ठा के खड़ी होगी, पहली रोटी पोवै रे। चून छान टूक पो के दे, जब आवैगा जोर तो। मेरे पर मना रही हो सासू बहू, अभी तो या चाले बड़ाई में, बणै तो कर लियो ना, हांडी जाओ। हाँ, ये वो ब्याना लेके उड़ै जाके बैठ जाएगी। काम करूँ सूं। के काम करै सै? बेरा जिसा काम करै सै। गोबर में हाथ रहे 24 घंटे। हाँ, यो तो तमान की रोड़ा गोबर पाथेगी तू। तन्नै सारा टोहया, तेरे तै न्यू कही नहाण का पाणी घाल दे। वो काम पहले करणा था कि यो पहले करणा था? कुर्सी पे बैठे का इन्ना हो ले, छाती पे ना चढ़्या करै, इन्ना आ जा। खामखा की बकवास करै सै, गोसे प्यारे हैं, तन्नै माणस की कदर है नहीं, बता। अच्छा, माणसां नै मेरी कदर है? क्यां तै कोनी तेरी कदर है, तेरे तै आगै तो मन्नै कुछ दिखदा भी कोनी, तू न्यू कहै कदर कोनी। घणी बातां की सवाली तारण की जरूरत ना सै, सारी जाणू मैं, कुण कितने पाणी में सै ढूंढ में। एक बात बता मन्नै, खरीद के ल्याया था, हैं? अगर मेरे बाप नै भाई मेरे बदले में तो 2-3 करोड़ रुपये ले लिए हों, अक आज तो या थारी होई, जी करै तो मारो, जी करै तो कूटो, इसा तो कुछ नहीं होया था नै। अरे बेहूदी, मैं शरीफ आदमी, पूरी तेरी मेर ल्यूं, तेरै पांच आंगली कोनी लगाई कदे आज ताईं मन्नै। न्यू कुकर लगा देगा पांच? मारै कूटै सै, बकवास करै। कह दी मन्नै मारै कूटै सै, पांच आंगली लगा के देख्यो, भला के अपणा भाई नै हाथां नहीं कटवा दी तो मैं, असल बाप की नहीं। मन्नै तो एक बात बता दे, जब मेरे बाप नै मैं बेची नहीं, हैं? आधा गाम जोड़ के तू मन्नै ब्याहण गया था, क्यां खातर भाई? वे सात फेरे में सात वचन लिए थे, कड़ै निभाए तन्नै, कड़ै आगै आया तू अपणे परिवार के? देख स्याणी, मैं तो पूरा ध्यान राखूं तेरा, तू ए नहीं राखदी। तड़के मन्नै दही अर नींबू लगाया था थोबड़ा के, हैं? तन्नै एक बार भी पूछी, किस टेम नहावैगा, सीळा पाणी में नहावैगा, गरम में नहावैगा? इस ढूंढ में मन्नै कोई उकाब आण दे है? क्यूँ पूछूं? सारा तो घर का काम करूं, फेर घेर में आऊं, फेर खेत में जाऊं, सांझ नै रोटी ल्याऊं, फेर डांगर नींदण का टेम हो जा। रे एक मिनट का सांस नहीं लेण देती तेरी माँ। अर फेर भी इब सोनू अपणी बहू नै लेके बोल्या, माँ मैं तो बाजार में जा सूं, 5000 तो इसके दे दे, अर ले भाभी खातर भी ल्या दूंगा, किमे 5000 दे दे। टूट के पड़ी है। यो खोपड़ करे के सै, किमे पीसे घणे नहीं बरतै है यो। पड़ते नू बोली तेरी माँ, या तो बालक सै, दो दिन होए सैं आई नै, इसकी इसकी ल्या दे, या के करेगी? इधर तो ब्याह में घणे सिमवाए थे। क्यों भाई, मैं काम ना करती? ऊपर तो मन्नै नू कहेगी, या तो बालक सै, इस पे के काम होवे सै, बोल बाली काम कर लिया कर। क्यां तै? वह तो अपने दो आने जोड़ मुट्ठी में लेवे। मैं तन्नै कहूँ, तेरे म्ह अक्कल का भोरा ए बीज कोन्या। कद आओगी तेरे म्ह अक्कल? बात तो ठीक कह सै तू, जो मोह ममता मधु में है ना माँ की, तेरे में कोन्या वा। घणा राजी ना होइए, मोह ममता तेरे में भी कोन्या। मेरे गेल भी धोखाधड़ी करण लाग रही सै माँ। पड़्या दिखै सै, हैं? तू एक बात बता, या तो चोड़ा में दिखण लाग रही, वो तो तनख्वाह ल्यावै तो अपणी बहू के हाथ में धरे। काल उसकी बहू आई है, दो आने वे तो जोड़े है। घर का खर्चा करेगा तो हरीश करेगा, घर का काम करेगा तो हरीश की बहू करेगी, हैं? शॉपिंग करेगी तो सोनू की बहू करेगी, खर्चा करेगा तो सोनू करेगा। रुपये किसके गए? म्हारे। खर्चा कुण करया? हमने। मेहनत किसने करी? हमने। अरे ने के करया भाई? और चौधर ये करें फिर सुक्की पाकी। बात तो ठीक कह सै। या तू छोटण थी जब ताई तेरी माँ ने मेरी सही कह कह रे रे माटी कर राखी है, देख ले। कमाण कमाण का रह गया मैं तो, मेरी तो कोई सुनवाई ए कोनी घर में। क्या ना होती सुनवाई? तेरे बाप की कोनी, तेरी कित होवे थी बता? सोनू सोनू दिखा, सोनू की बहू दिखा, और नहीं दिखा तेरी माँ नै किम्मे। अरे नया नया ब्याह होया, जा चाह में रही होगी, इसी कोई बात कोनी ने। मैं भी आई थी नई नई तो, बुड्ढी नै ब्याह की ल्याया तू, कदे चाह मान्या ने। अरे क्यों खामखा की बात लेके बैठ गई? ठीक सै ना मान। ये चल दे रहा है बस। मैं भी न्यू कहूँ, इसा कौन सा गोबर थापै है जो इतनी देर लगा दी? उड़ै भूखी मरण लाग रही सूं। अरे लोग नै बुला के ना, अरे पाछा पाछा ला के ना, के बात करण लाग रहे हो? घर नै कोनी हो ये बात? के दूसरे के लोग तै बतलाऊं? अगला खुद आया सै, मन्नै भला चिट्ठी भेजी तेरे बेटे ती। अक आजा बटोड़ा बतला ले मेरे गेले। कोना रंग चाल रहा रे मेरे। डट जा रंग चाली, काम करण का ना वो कर लिया करे, और भूखी मरूं जाके टूक पुगन पाथे। आ डट जा, काम मैं करूँ थी आड़े। कोना ठाली बैठी थी मैं, वो देख दो हिल गोबर पाथ दिया और के लेवेगी? दो घड़ी आराम करण इब बैठूं और इतने में यो आ लिया। घरां तो तन्नै आराम मिला ए कोनी, आड़ै आके बैठी, यो आराम घर नै भी कर सकै थी। माँ, मन्नै तेरी एक्टिविटी ठीक नहीं लागण लाग रही सै इसके प्रति। एक बात बता, रोटी तो तू ही पो सकै थी अर तेरे पै नहीं बणै थी। उस बोड़िया नै कह दे, वा बणा के चली जा रे। क्यों कर लपड़ी राख सारी हाण इसकै? डट जा, लुगाई का गुलाम है, देख कितना बोलण लाग रहा है, गेल पड़ण नै क्या कर दिया इसा? मन्नै एक बात बता दे, हैं? सवेरे मैं कूड़ा गोबर का करके जाऊं ना, इतने उस चूल्हे पे घाम आ ले है, मैं भरी दोपहरी में रोटी पोऊं, अर ये तड़के गैस पे भी ना बणा के देती। एक काम कर माँ, सुए ल्या अर खून काढ़ ले इसका, ठीक है? इसा जुल्म नहीं करया करै किसे गेल। या भी बिरयानी जाई सै, समझ माई घर छोड़ के आ यार, तेरा घर बसाण खातर है। नू करया करे सै। क्या करे सै? हम भी आ रहे थे, हमने तो कदे किसे नै कही ना, ना म्हारी कदे किसे नै मेर ली ना। तो मेरी दादी नै तेरे गेल कदे भेदभाव कोनी करया। करया तो बता दे, मेरी चाची अर करया करदी, सारा काम मेरी चाची अर संगवाया करदी। मेरी बात सुनो, इसने बहू ना रखनी, इसने तो बदले काटने हैं। काम ना करया तो इस पर भी करवाऊंगी। टेम ना देखती है कि टेम के है, पहले टेम के था। बदले की के बात सै, काम तो घर का करना पड़ेगा। तड़के ये टूटे भी गए, बखत विचार ले, बताऊं हूँ मैं। विचार रख्या, सबके टूटे हैं। बोवेगी ना, वे काटेगी फिर। तू आ जा ना स्याणी, छोड़ तू, चल। ताहड़ा तो ठा ले हूँ, चल। तू ताहड़ा तुहड़ा छोड़। मेरी काई हो रही है इसमें भी। दवाई ये तो साफ करनी पड़ेगी। कम लग गई थी ये। के था? पूछूं तेरे तै। तो किम बात भी होगी? तो तेरे तै पूछूं सूं, बात सै जिबे तो पूछूं सूं, ना क्या खातर पूछूं रे? तो जाणा भी पड़ जा। अरे जाओ तो फिर एक की दो लगा के आवे, एड़े तेड़े लगा के आवे। तो मैं क्या एड़े तेड़े लगा आई? लगा के आई रे, वो मेरे गल में घल रही थी। क्यों, क्या कहूँ थी? वो उनका काम सै, उनकी बहू काम करे कि ना करे, तन्ने के लेना देना है? अरे तू तेरली बहू संभाल ले, वो ही बहुत बड़ी बात सै। मेरी बहू तो संभाल राखी है, और असली बात बताऊं के सै, उसके बहू की हाथ की दो घूंट चा पी थी, वा उसने सुहाई कोनी, इब हांडा रांड बात जोड़ दी। असली बात तो या सै, अरे चा पियाई कोई बात कोन्या, फिर नू क्यों कहे थी उसने, थारी बहू नहांदी कोन्या, नहा के कीमे कोन करदी, चूल्हा का पोचा कोन लगांदी, तन्ने के, क्या हतर, बता? मन्ने कोन्या कही, जलती बळती न्यू जोड़े बातां ने। अरे इसा ए तू लाग गया, उसके कहने तै मेरा के सर पर चढ़ गया। तेरा सपोर्ट मारूंगा ना, भीत में लिकड़ जाएगी। न्यू लोगां खातर क्यूकर मार देगा? ठीक सै, लोगां खातर है। अरे तेरे घर में दो बहू सै, उन तै बतला ले। बतलाऊं सूं मैं तो। के बात होगी, तू कोन गया भाई? होगी थी रामायण खत्म। रामायण दिया करे सै, मैं तो कोन करूं रे। के बात होगी? या जो घर में तड़के सांझ की कलह चाले सै ना, इस कलह ने इस घर की बरकत भी खो दी। नौकरी छूट गई मेरी। नौकरी छूट गई? हाँ। फिर और देख ले, नौकरी छूट गई तो के बात होगी? ऊपरे धरी सै माँ, हैं? न्यू के बनी भाई? इसके ते हाल नुआ धक्के खांदा, दूसरी जगह इंटरव्यू दूंगा, किते सूत बैठा तो बैठा, ना ही बैठा। भाई, कोई बात कोनी, देख, वो ती अगला हिस्सा लाओ, प्राइवेट का कंपनी आई हो तो काम हो सै, जिब आओ जिब काढ दे सै, जिब सरकारी रो है भाई, हैं? पढ़्या लिख्या सै और माड़ा मन ना कर, मिल जाएगी तन्ने नौकरी और दूसरी। ये मिले थी बाबू, ये मुश्किल का तन्ने बेरा है। 3 महीने उस रामफल आला छोरा गेल गेल हांड्या, जिब जाके सिफारिश करवा के दिवाई थी। भाई, नौकरी नहीं मिला ना, कोई बात कोनी बेटा, सोनू ने तनख्वाह मिला है ना, घर का काम चला देगा वो। हाँ, या बात तो सै ले बाबू, न्यू के जमा घर तै बाहर बैठे सां, हो जा गुजारा। ये सारा भार टिंगर पर पड़ जाएगा, और जब बहू सुनान लागी, फिर क्यां में बड़ोगे? ओ तेरा भला हो जा, बालक का धीरज बंधा करे, ठीक सै, हौसला नहीं तोड़्या करे। और 4 साल तै मन्ने कमा कमा के ना बराबर का कर दिया, ब्याह में सारे पीसे लगाए, सारा सब में खर्चा ठाया था जी। पर माँ, मेरे बहू कोन थी के? उसने तो कदे कोनी कही मेरे ती किमे, ना कदे पीसे देण तै रोक्या थारे ती। अरे रहण दे, कम कोनी वा ताकू सी, जाणू उसने। घर तै काढ दी उसने। मैं घर तै काढण की ना कहंदी, फिर हाथ पै हाथ धरे भी काम कोन्या चाले। तो और कर लेगा, बेला छुट्टी। हाँ, तो काम इतना पढ़ लिख रहा हूँ, मजदूरी कोनी करी जा, कोना किसे के तासले ढोए जा मेरे पे। मैं तासले ढोण की ना कहंदी। काम तो इसा ही कर दिया माँ। तो तू न्यू कही जा ना, इतनी जान पिछाण है, सब ने कह दे किते न किते काम तावला मिल जाएगा, न्यू के पार पड़े है। तो यो पहले ही कह या बात तो, भाई फार्म फूरम भरूंगा, पूछा ताछी करूंगा। फार्म भरण में साल 6 महीने न्यू लिकड़ जा, बेरा मन्ने। तो तेरा बाप का ऑफिस है, आज लगवा दे ना बात हमारे। मेरे बाप ताईं क्यों जाया करे तू सारी हाण? तो मैं ठीक कहूँ सूं मैं। हाँ। मानना कोन्या भाई, किमे बात कोन्या रे भाई, कर ली भाई, फार्म फूरम भरना पूछ लिए। अब आसिंग का छोरा भी लाग रहा है चंडीगढ़ है, वो न्यू कह था अच्छा पढ़ोड़ा। नौकरी तो जब मिलेगी जी मिल जाएगी बाबू, मेरी माँ तो एक दिन में रंग दिखा दिए, हैं? मन्ने के रंग दिखा दिए तो भाई? कहण लाग रही माँ तू, भाई, दोनों बराबर के हो रहे सो, काल नै ओड़ में मिलेंगे। तो फिर बराबर का हो रहा, तो बराबर का करया सै, जिब होया सै। ले, तन्ने कर दिया ओड़ जोड़। तो ठीक है। चिंगरा क्यों सै? कमा कमा लिया करता तनख्वाह पीसे, थारा हाथ में 1 रुपया कोनी बरत्या कदे, ना चमन्नी बरती मेरी घरआली ना कदे। अच्छा भाई, हाँ। हमने किमे करे कोनी, तू ओड़ जोड़ नहीं हो गया, ऊपर तो पड़ा था के? या, सरकारी स्कूल में थामने मेरी 10वीं करवाई है, हैं? वो तो प्लस 2 में रो पीट के मोड़ ध्यानी जान लग गया, जिब किते दो आखर आए हैं मन्ने। ठीक है, सारी मेहनत तेरी ही थी। हाँ। बे बालक देख लो, के तावला रंग बदल्या सै। दे इब भी न्यू ही बोला सै थो मैं। बालक सै, करके तो राजी था, कंपनी में लाग रहा था, इब अगले ने हटा दिया, यो के क्या हटाया सै? मिल जाएगी नौकरी। ये मिल जाएगी, तड़के ही पहले किसी खबर सुनाई सै। तड़के ही पहले की। और या बात ध्यान रख लिए, एक की दो ना लगा दी किसी को जाके। मैं तो बुरा ना जान, मैं तेरे मुंडा मारूं आड़े, पहले बताऊं। मेरे तो मारे देगा, औलाद ना कोन के। हाँ, औलाद ने। ये रे को दे मुंह पानी। ये रहूंगी, तेरे हाथ के न्यारा पड़ेगा। ये साड़ी तो जमा ही सोहनी है। देख ना, यो रंग बढ़िया लगेगा ना मेरे पे? तेरे पे तो सारे बढ़िया लागेंगे, तेरे तो मन की पूरी होगी। घर ना आया नहीं कि मैं चाय पानी बना के प्या दे, सारा दिन हो गया गैल गैल हंडान लाग रही है। हाँ तो बना दूंगी, गैल गैल के न्यू हंडा है। इतनी बढ़िया साड़ी ले आई मैं, पहर के चलूंगी ना मैं, मैं दिखूंगी गाल में, देखिए तू, रुक्का पाट जाएगा। तो जमानी तरह मारी है। अरे लाल आली। न्यू बता, इनके ब्लाउज तो खुद सीम सके थी, फाल खुद ला सके थी, हैं? 4 घंटे खड़ा करवा दिया उड़ै, टूट रहे थे तेरे जमा ए। जब तो तेरा बाबू न्यू कहा था, म्हारी ना तो कढ़ाई भी आवे, बुनाई भी आवे, सिलाई भी आवे, वह किस काम की है? सील तो लेंदी मैं, पर मेरा हाथ में वो सफाई कोनी, जा तो उड़ै सिलवा लिए। तेरा हाथ में सफाई आओगी कद? वो डिप्लोमा पढ़्या पढ़्या काला हो जाएगा जद। असल बात तो नीत थी ए कोन तेरी सीखण में पहले। किम्मे समझ तू, मेरी साड़ी आ गई बढ़िया बस। समझ तू सही कही है। राम ने माणस तो बनावे नहीं, लुगाई बना दे सारी। क्या है कि भड़क नहीं, अगला आप भुगतेगा। क्यों बहू का सिर पर चढ़ रहा है? सर पर के माँ, सारी तनख्वाह ना आगे करे रखे है। तो कमाओ किसका खातर है? मेरे खातर। जब फूकण दोगे तो मेरे पे। तू के ल्याओगा? अरे इसने जो किमे ल्याणा था, वो ले आई। आगे तो ऐसा ही मौका मिलेगा। दूसरी बहू ल्याऊंगा। मेरे भी सुहाण कोन्या, अक मेरी तनख्वाह में का या एकली हांडै है। तेरी मन की चाही पूरी होगी, इस घर में दो बहू हैं, दोनों तेरी ए तनख्वाह नै बरतेंगी भी। क्यों? क्यों के? अर इसकी नौकरी छूट गई न्यू, अर तेरा बाबू कह था, कोई बात ना भाई, खर्चा सोनू चला लेगा सारा। वा बात तो ले ठीक सै माँ, घर का खर्चा तो कोई भी चला ल्यो, जो कमावैगा वो ही देगा। फिर नू किस तरह छूटी नौकरी? मन्नै तो को बेरा ना, उसने बताई तो कोनी न्यू। फिर एक बात तो सै बेटा, तू तो भोळा था अर भोळा ही रह गया। खर्चा तो दे दिए, नाटू कोन्या। फिर खर्चा होया करै रसोई का, तेल पाणी का, चा चीनी का। अर जै उस बहू नै न्यू बेरा पाट गया अर खर्चा तू चलावै है, वा तो रोजे बाजार में खड़ी रहेगी फिर। माँ, उसनै तो तू घर तै बाहर पां नी टेकण देणा चाहंदी, अर इसकै इतना ला राखे पहिए। हफ्ता आळे दिन जाए जा जद को बोलै ना तू। इस पै फूकणे हो जद तो मेरे ऊपर तै पड़ै रपिये है ना, अर उस तै देण देणी तेरै जोर पड़ै है। तो कमावै क्यां खातर है? बहू खातर कमांदा होगा। इस घर खातर कमाऊं सूं। माँ, सही कहवै हैं ये। पहले ये नौकरी ना लाग रहे थे, जब जेठ जी तो संभाल रहे थे सारे काम नै, इब ये कर लेंगे। भगवान एक के मौका दिया करै, किसे नै किमे कर राख्या हो ना, उसका तारण का। हद होगी भाई, मैं तो न्यू सोचूं थी, टिंगर ए भोळा है, म्हारै तो बहू भी भोळी ए आगी। ए माँ, हम तो भोळे भांडे काम चला लेंगे, हमने किते ना चातर बनना। अरे ठीक सै भाई, मेरा तो काम था समझाण का, बाकी थारी समझ। कर लिया, बाजार में तै आए, थारे खातर चाय पाणी बना। ना माँ, मैं बना के ले आऊँ, आप बैठो। मैं बना दूंगी। मन्नै समझाओ माँ, उसनै समझा। अब भाई नौकरी छूट गई, भड़क ना लिए क्यां की, तेरा भाई कमावै है। हाँ, एक की कमाई तो पार पड़ जाएगी। हाँ, तो उसका घेटी में गूठा दे दे जा कहीं बे। अरे भाई, माफ कर रे, मेरे पे कोन्या भोंक्या जा। तू तो एक भी बात ऊपर कोनी पड़न देवे। एक कस्सी और ताखड़ा और दे दियो ना, तड़कै दिहाड़ी पे चला जागा। मैं न्यू कहूँ थी। हाँ। ये दो खोलां हैं, एक में तो घर का काम ए चालै है, अर ये एक सै, ये ब्याह पाछै तीन एक महीने धार दे सै, इसनै डिगा के नै कोई ढंग सिर की खोल लिया। तेरा दिमाग चाल रह्या के? तेरै न्यू बेरा सै, या ब्याह शुभ सै अपणै। शुभ का के मतलब होया? 3 महीने खर्चा काढै सै आपका या, बाकी तो न्यू लगा ले 9 महीने खावै ए सै या। अरे खरणा तो देख इसका कितना बढ़िया सै। इब खरणा खरणा के चाटां इब? न्यू बता, दे के इसनै दो खोलां और लिया, घर का सुथरा काम चाल जाएगा। टिंगर पे एकला पे सारा खर्चा पड़ रहा सोनू पे, कितने एक दिन डिगावैगा वो? भैंस तो मैं दो बांध दूंगा, फिर बहुआं तै पूछी सै, ये काम कर लेंगी, नहीं कर लेंगी? पूछणी के लागत थी, काम तो करेंगी। अर ले बे बुला के पूछ लूंगी तेरे मुंह पे। पूछ ले बहू तै, मेरै कोई दिक्कत कोन्या, मैं तो जगवान तै कह दूंगा, दुआ ल्याऊंगा भैंस, व्यापारी सै बढ़िया वो। ठीक सै, बुलाऊं उसनै, पूछूं। शालू ए, शालू। सिर में दर्द हो रहा तो मेरा भी कसूता है। हाँ माँ, के बात होगी? बात के होगी? तेरा सुसरा न्यू कहै दो भैंस और लियावां, घर का काम सुथरा चाल जाएगा। पर माँ, घर का काम तो सुथरा चाल ए रहा सै। और एक बात बता नै, दो पाडी खड़ी है, दो भैंस हैं, दूध आली वे भी। इब इतना ए काम हो तो मन्नै तो तड़के लागूं सांझ हो जाए, दो और ले तो फिर एक काम करो, एक मजदूर भी धर ल्यो, गोबर गेरण नै, छानी बेरण नै। क्यों, मजदूर क्यां खातर राख लिया? हैं? थारा के बणेगा? थारा कुण थारा? मैं एकली सूं, उस बेचारी नै तो कदे करोड़ा ए कोना डांगरां का, उस पर तो रोटी टुक अर बारी झाड़ी हो जाए, वो ही बहुत सै। हाँ, तो वो तो इतना ए करेगी। और जिस लुगाई का वा तो इतना ए करेगी, और फिर बचा कुण? बची तो मैं, फिर मैं करूंगी पाँच पाँच छह छह डांगरां का। हाँ, तो काम तो करना ही पड़ेगा। और दूध आली घर में एक भी भतेरी हो जा सै माँ, पाँच पाँच कुकर मंगवाऊंगी मैं। इतनी बोलण लाग रही, सोच समझ के बोल्या कर। न्यू सोचनी चाहिए, जिस लुगाई का आदमी काम नहीं करदा होगा तो ठाली क्यूकर बैठ जाएगी, न्यू के पार पड़ै है, दोनों बैठ के खाओगे तो। बैठ के तो माँ, जब मेरा आदमी कमाया करदा नै, जब भी ना खाण दिया तन्नै, किस दिन बैठ गई मैं और किस दिन तन्नै मेरी थाली में रोटी परोस दी? सदा मैं तो 4 साल हो गए झुंड में कमाते कमाते, पर तेरा कोई गुणगान कदे होया? कदे भी ना होया। ईब तन्नै नू सोच ली, मौका मिल गया, इसका धणी घरां बैठ गया, फायदा ठाया जा, घर तै ताड़ना चाहवै के मन्नै? ए बेटी, घर तै क्यूं जा, काम ना बणा ना, मैं दो भैंस बांधण टाळा कर दूंगा भाई। बाबू, दिखती पड़ी है या बात तो, तू खुद बता। एक जी सूं मैं, अरे छह छह सात सात डांगरां का क्यूकर करूंगी? चार तो जिसमें दूध आली हो जाएंगी। बेटी, या झूठ बोलै सै, मन्नै कोन्या कही, इसकै पास लगे आग लाग रही सै। हाय धन इकट्ठा कर लियो, हाय धन इकट्ठा कर लियो। दम पे कर लेगी, फिर इस पे हो जांदा। मालूम का गोबर बारी तो कर लिए भाई, मेरे भाई 10 बांध लो इस घर में। अच्छा, काम कौन करेगा? और काम तो करना ही पड़ेगा, नहीं उठा ली बैठी के पार पड़े सै। रोटी घणी कोना खांदी। तू पागल हो रही, क्यों स्यामी बुलवावै सै? अच्छा, स्यामी मैं बुलवाऊं? हाँ, यो छोरा कड़ तक गाड़ी गुड़ावैगा, न्यू बता दे तू, कितना खर्चा हो जाए कुणबा का? तो के 5-10 साल हो गए छोरे घर में बैठी, इसी बात करे है, लाग जा नौकरी। लाग जाएगा कद? दुराणी जिठाणी के आपस में चुटली पाटेंगी जब के। अरे हथेली पै सब समय एकदम हरी ना होया करे। बालकां की पाड़ तुआड़े ना करवावै, इन बालकां के मन मिल रहा ना, सुथरा काम चाल रहा स्याणी, क्यों खामखा बक बक करे सै? मैं किमे पाड़ तिवाड़े ना करवाऊं, मन्ने पड़ी दिखण लाग रही आगे तै की, ये तो दोनों है छाकटे, अर सोनू अर है दोनों भोले। ओ बेहूदी रांड, जामोड़े तेरे सैं, दूसरे के बालक कोन्या। मन्ने अंदाज लगा लिया, इन बालकां ने तू कट्ठे रहने कोन दे, पाड़ तुआड़ा करवाओगी पक्का। मैं किमे पाड़ तिवाड़े ना करवाऊं, इस घर की भलाई खातर कहण लाग रही सूं, पर ना, मैं तो भूंडी लागू सूं। हाँ, कराओगी भलाई। ठीक सै, बालक करें सुथरे का। एक कप ठा ले चा पी ली, इनका ठोकर ठाकर लग गई ना। हाँ, ये भी मैं ही ठा ल्यूं। हाथ लांदी चली गई, न्यू कोनी ना ठा के तो ले जा। हाँ। हो ही जा गोबर में गोबर, कोई ना बूझता तने। अरे काम घर का ए तो करूँ सूं, के किते बाहर करके आऊं, बोल्या कोई ना बूझता, क्यों खामखा की बावली बात करे यार? तू मानना यो काम घर का, ये तेरे घर के हैं, अगले तो ना मानते ने। ठीक, अगले तो मन्ने माने नौकरानी और तन्ने गुलाम। अरे तो चूरमा भी तो आप ही खावां हां, निकड़ू दूध पीण ने मिलण लाग रहा, और क्या होया करे बता? कौन सा चूरमा खा लिया? हैं? कोई हफ्ता 10 दिन में बार त्योहार ने सब खातर बना है, वो तो तेरे खातर न्यारा बना है। मैं तो न्यू कहूँ सुन, मंगलवार के बरत चालू कर दूँ स्याणी, और चूरमा आए हफ्ते मिला करेगा। कर ले बरत, और फिर बरती बासी 10 डांगरां का गोबर के हेल फेंकेगा ना, हाथ तेरा हाथ में आ जाएंगी। तने चार डांगर के 10 दिखण लाग गए, चार तो डांगर सैं, के घणा काम सै बता इनका। हाँ तो हो जाएंगे ना 10 डांगर। हाँ तो फिर के इब हो जाएंगे, ये ब्याऊंगी ना जिब होंगे। और ये खोला तो है ना, चार बार खाली लिकड़ ली, बाबू तो मन्ने 20 बार कह ली ना, बेच दे, टपा दे, 97,000 की लिया था, चार मौके टपा लिए। न्यू कह इब के डट जाएगी, आगे इब के डट जाएगी, डटणी सै नहीं या। बहम में ना रहवे, बेचे कोन्या, खरीदेंगे, वा भी दूध आली दो खोला। अभी तक के कही तेरी माँ ने, सीधी न्यू कह मन्ने बुला के, दो दूध आली बांधूंगी मैं तो, घर खर्चा चलेगा। और सारा गोबर बारी बेरा किसने करना है? मन्ने। मेरा जाथर देख और फिर इनका घर का काम देख। ये तो भाई माँ जमा जुल्म करण लाग रही सै। सीधी। खाण खातर, पीण खातर बांध राखी सै ये म्हैस। ये बाड़ा मैं दूधिया बनूंगा, ढोल टांग के दूध बेच के आऊंगा। बेचना पड़ेगा। और सीधी मेरे तै न्यू कहे, जिस लुगाई का आदमी ना कमाता हो ना, लुगाई ने सोच समझ के चालना चाहिए, बाज बाज काम करना चाहिए। ओहो। मन्ने तो कही, मखा मैं तो जब भी काम करया जब मेरा लोग कमाया करता। मन्ने तो ये बेरा लग गया सै, स्याणी, असली बात तो है पीसे आली सै। अरे एक बात बताऊं, मैं न्यू कहूँ रही, धन्य है तू, तने मेरी आँख खोल दी। तेरा एहसान मानूं मैं तो, बताऊं। ना, मैं बड़े रहा करता, तू तो मेरी माँ, मेरा बाबू, मेरा भाई, बाथ भर रहा था सब क्याहें के। इब रे कड़े गए वे? 5 दिन कोनी होए तेरी नौकरी छूटे, महीना ला ले, सारे देख ले लाइन में हो लिए हैं। माँ ने आगे कर दे। अरे रह ना, सारे किसे माँ, माँ ने आगे कर दे हैं, जणे आप बेहूदी हो ही जाएगी। माँ कह दे, बाबू साम ले है बात ने। भाई, सही कही है किसे ने, ठाली छोरा तो छोरी तो फालतू बोझ लागण लाग जा घर क्यां ने, देख। लाग गया रे। कै दिन होए मन्ने छुट्टी करे बता? मैं बताऊं, मेरे पे नहीं होगा इतना काम। के तड़कै न्यू कह, सांझ न्यू कहवै है। मैं न्यू कहूँ, काम का हाथ लगाण की जरूरत कोनी। और वारी सवेरी कुआ छो महीने, मैं इनके काट दूंगा जेवड़े। कह दूंगा खुल गी, ले गया होगा कोई। काम की बात सुन लिया कर मेरी। मैं न्यू कहूँ, दो दूध आली भैंस ल्यावे। 2-3 लाख का तो जुगाड़ है इनके धोरे। 3 लाख तो बैठ तो कोनी आवे स्याणी तो। मूर्ख आदमी, देख के किमे बहाना कढ़वा लेने रुपये, फिर बांध लेंगे मेरा ठेंगा ये। मैं चराई जीवन नाड़ा खोल आ रही है री। फिर एक काम कर ल्यां। बाबू ने कह दी, स्पेयर पार्ट की दुकान करूंगा अड्डा पे, हैं? औखा पड़्या सै, नाट भी नहीं सकता, खोला कितना जाएंगी ना। पर सुन, स्पेयर पार्ट की भी छोड़, सेटरिंग का सामान करवा दूं और बाबू ने बैठा दूंगा। मेरे बाबा, तू किमे कर, किमे ना कर, बाबा रुपये कढ़वा ले, समझा कर। या बात सही। मैं ठाण बारू हूँ, ये तो मन्ने करना है, कोई नंदगामिया थोड़ी करना होगा इनका। भर दे तू। हाँ। मैं स्याणी ने कर दूँ एक कान। कर दे। यो आइडिया इतना ठीक दिया। सुने। 3 लाख रुपया में तो मैं मेरी बात सुने। 3 लाख रुपया में तो पूरी चक्री घुमा दूंगा। दो बाल्टी पानी की ला दे, धो ही दूंगी इनने। ल्या। रांड तो कही थी, इन पौधे में पानी गेर दिए। बाबू, इन पौधे की इतनी टेंशन ले रहा तू, मेरी भी टेंशन सै माड़ी मोटी कोन्या। क्या बात होगी भाई? कै दिन हो गए मन्ने घरां ठाली बैठे ने, मेरा खुद का एक काम धंधा स्टार्ट करवा दे किमे। के करना है, नू बता भाई। करना के सै, अड्डा पे कै स्पेयर पार्ट की दुकान करवा दे, नहीं सेटरिंग का सामान करवा दे। 5-4 लाख रुपये की बात सै। 5-4 लाख की? हाँ। 5-4 लाख की मेरे पास है भाई। चीज तो सारी सै बाबू, पर नीत होनी चाहिए। वो दो म्हैस लेण की कह था, वो के फ्री में आ जा रे। 2 लाख रुपया तै घाट म्हैस कोनी आंदी आज के दिन, चार की आवें और दो। भाई, भैंस तो उधार में ल्याऊं रे, जब गुआं तै कही थी, एक साल की उधार कराओ रे। किसे के ऊपर म्हैस कोन्या बंध री, समझ में आई, जो तन्नै साल भर की उधार में दे दें, 2-2 लाख रुपया दिन अगला। भाई देख, पैसा की है ना, सोनू नै आ जाण दे, उस पर मांगांगे दिखां। जिब सोनू होली सोली होया घर का, मैं कमाया करदा, जिब तो सारा लेणा देणा तू करया करदा। भाई, फिर मैं किब कमाऊं सूं भाई, मैं तो घर में रहूं सूं। वो छोरा नौकरी लाग रहा सै, उस पर मांगने पड़ेंगे, और किस पर मांगूंगा भाई? बाबू, मेरा भाम काला चोर पर मांग, मन्नै 4 लाख रुपए तो तू दे ही दे, काम स्टार्ट कर। कह दे तेरी बहू नै, ल्या देगी अपने भाई पे, काम शुरू कर लिए, म्हारे के आंट सै। तू भाई क्यों देंगे, नू बता दे ना मन्नै, आडी लीक काढ देगी। आडी लीक की के मतलब होई? क्यों? उनका जीजा कोन्या यो? तन्नै तो आवे बेइज्जती करवाण में मजा आवा, समझ में आई? उड़ै एक दर्जन फली लेके बाहर तुहार जाया सूं, तू क्यों मेरी माटी पटवा, और आंख मिलाण जोगा कोनी रहूंगा, ना रिश्तेदारी आना जाना बंद करवावे। जीजा तो मैं तेरे भाइया का भी सूं, तू ले दे के। क्यों, मैं क्या खातर? हाँ, ले दे तो ही बता सही बात तो। हैं? वो तो नंगड़ सै चुवाली शेर, जाणू सूं दोनों नै। ठीक है, मणे हांडा फैक्ट्री है मालिक है, वो एक देख ले उड़ै दिल्ली में, नु कह मेरी तूती बोल रहा है, हैं? और वो एक और पड़ा फौज में, बता, नु कह मैं करोड़पति सूं, हैं? खामखा में तेरा बोझ पर तखड़ा ठाया ना धर्मचंद ठेकेदार का, जकरा हो जा कि मैं छोरी सूं ठेकेदार की, ले दे तो तू ही भी, बता। क्या कर लिया? तू कमा के खाण लाग रे, सारी उम्र कमा के खाया। तो फिर मेरी घरआली कुकर ल्या देगी? मेरा मामा का कदे 5 पैसे का मतलब आती सहयोग नहीं होया, तो या कुकर कर देगी? इसका तो भाई, वा बहू है ना, इसी रड़कै सै, जितना आंख में कुणक कुड़क्या करे। रड़केगी। आगे पाछे काम जो करे सै, काम करणी आदमी तो सब कर रड़क्या करे। हाँ, काम मैं करे ना, तो घर का काम सुथरी ढाल चाल जा। खोला लेण की कही थी, उन्हां तो पड़दे ही नाटगी, मेरे पे कोनी बणा धंधा। खूब दाऊ करे सै, करदी क्या तो कोनी, ना तो को दिल्ली तै करणा आंदा, ना कोन आंदा झिंझर तै काम करणे। ठीक है, या ही करे सै। के तो तेरी बन्नो काम करे है, के करे है तू? हम तो भाई ठाली बैठ के खाणिया में सां। अर मेरी बात सुन ले भाई, एक तर लाख तै 1 रुपया भी कोनी द्या, ओएड़े में सीर होया करे है, बिन होया कर तो चेक काट के दे दिया तन्नै। डाट ली जबान नै, डाट ले, बढ़िया कह है, अच्छा कुटाई के? क्यों, मन्नै क्या गलत कह दिया? एक वो बटन दब जा, जमा चोंच बंद कोन्या हो इस लुगाई की। मेरे ना के तो कदे इस घर में पीसे होए कोन्या, कमाण कमाण का बण्या था मैं। अरे यार, नू डिया करेगी मेरा भाई। दो पीसे मेरे जोड़ के टेक के जा रहा, घणा बढ़िया रहूं है। छोरा ना, हाँ। जा, छोरा ना जाण दे भाई, मैं घर घलवा दूंगा। ठीक है। बात बाबू। फालतू ना बोले। फालतू भी मैं ही बोलूं सूं, हैं? तू क्यों बुरा होण लाग रहा बीच में? उसनै तू कहोगा, इसतै रुपये दे दे। क्यों भाई, भाई, के तू मन पड़वाण लाग रहा है? मन कुकर पाटेंगे, मन मिलेंगे, छोरा बिजनेस करे है, खा के मरेगा, दे देगा। कागज के टुकड़े बनू नहीं करया करें, ठीक सै। तो काम घणा ही बढ़ा लिया होगा फिर। घर ना पीसे वापस गांव वाला मांगांगे, कड़ दिमाग जा रहा है। घरां कड़ तै रुपये आवें थे, यो खर्चा न्यू चल है। इसे नांगे बुच्चे कोन्या भी, ठीक सै, छोरा के बैंक बैलेंस पाओगा। हाँ, दाब के धर राखे सै न्यारे, ले लिए। मेरे जी में दिशा बांगड़ लेके तेरे हाड़ कोन तोड़ दूं तेरे। मेरे भाई पार बसाओ तेरी तो। और किस पर बसाओगी तो? मधु। हाँ माँ। बेटा, ये बर्तन तो छोड़ दे, एक बार मेरी बात सुन ले। हाँ, बता, के हो गया? और देख, तू नू ना सोचिए अक मेरी सासू मन्नै सिखावै है, मन्नै बस थारी मेर आवै सै अर जी जली जा है, जा तक हूँ। तो किमे बात भी होगी, बात तो बता माँ। के बताऊं, वो हरीश 4-5 लाख रुपया की कहवै था, तेरा सुसरा नू कह दी, अक सोनू पे लेके दे दूंगा। देख बेटी, सोनू तो तन्नै बेरा सै, इसा कुसा किमे जवाब दे कोनी गा, जा तो मैं तन्नै समझाऊं, तू फिर भी समझदार सै थोड़ी बहुत। तो माँ नू बताओ नै, 4-5 लाख रुपये के थैली पर धरे जो दे देंगे? मेरे ख्याल तै तो उनका अकाउंट में इतने पाओ ना, क्यों तनख्वाह भी इसी ए मिला है, ऊपर तो घर के खर्चे, और फिर मेरा भी किमे थोड़ा बहुत खर्चा हो जा है। तो या ही तो बात कहूँ हूँ, दो आने हो न तो भी बेटा बचा के राखने चाहिए। कदे सोनू हाँ भर ले और किते बाहर बूर तै ठा के ल्या के दे दे, तन्नै बेरा उल्टे नहीं आओगे रुपये। और सारी बिघन की जड़ तो वा चलना सै, वा सिखाओ टिंगर नै, अक जा तेरे भाई पे ले ले रुपये। माँ, जितना एक भाई नै दूसरे भाई खातर करना चाहिए, उतना तो थारा बेटा करने लाग रहा है। वो तो इब जेठ जी की समझ होनी चाहिए ना, इतने रुपये कड़ तै ल्याओगा? ए, इतनी समझ तो सोनू में भी कोन्या, और जाए तो उसकी बातां माँ माँ राखे सै, और वो हरीश इस बात का फायदा ठा रहा सै। और मैं किमे सोनू नै कहूंगी ना, तो मेरी बात वो मानने कोनी गा। तू समझा दिए बेटा फिर भी। कोई ना माँ, चिंता ना करो तुम, शाम नै आऊंगे ना जब बात कर लूंगी मैं। ठीक सै। वो मैं नू कहूँ थी, थारा भाई 4-5 लाख रुपया की कह है, नू कह दुकान करूंगा। दे दे फिर। मैं कड़ तै दे दूं? तो कहो तो तू शेराल है। बाबू नै कही है और थारा नाम ले दिया, बोला थारे पर दवा दूंगा। बाबू नै कही है तो करां किते उड़ै तै जुगाड़, बाकी इतने बसते तो कोन्या। ना ए बचते रुपये, फिर जुगाड़ कड़े तै करोगे? एक ए जुगाड़ हो सकै है बस, कै तो किल्ले पे लोन लिया जा, कै फिर तनख्वाह पे लोन लिया जा। बावले हो रहे हो थम। मैं बावले की कौन सी बात सै? हाँ, तो अपना भविष्य भी देखना आपां ने। यो तो तड़कै के बेरा के मांग लेगा, इसे खातर करी जाइयो जो भी करना है। तो तन्ने के करना है? तेरा के भविष्य देखूं मैं, बता? इब तेरा खतरे में चल रहा है। खतरे में तो सै, तनख्वाह तो जावे थी, इब आगे के 4-5 साल का जुगाड़ और इन्हें का बांध दिए, और खर्चा भी लेंगे अगले। मेरी माँ सही कहा करदी, दुरानी जिठानी किसे की ना हुंदी। मैं ए जमा बावली होगी थी। हाँ तो सुन तो ली तन्ने तेरी माँ की, जद तेरा दिमाग एडवांस चल रहा है। हाँ तो एडवांस सही चल रहा है। कितने सही कोन चल रहा है? कल नै मान ले उसकी जगह मैं हुंदा, फिर? सै तो कोनी नै, अर के कोनी करदे उन खातर आपां, आगे तै आगे सारी चीज करण लाग रे। अरे तो अच्छी ए बात सै, अगला किमे काम धंधा कर लेगा, घर का खर्चा मात तो बन जाएगा मेरा। के कमावे कोन्या, बचत ही कोनी आओगे कि मैं कल उस तै पहला नाक मार के खड़ी हो जाएगी। मैं क्यों ज्यादा पार कोनी पड़े। दिमाग खराब करने की जरूरत नहीं है, पहले बताऊं हूँ। जा, तेरा दो पैसा दिमाग लेके ना मेरे धोरे तै खड़ी हो ले। ये दिमाग खाली। पछताओगा आगे, कोई भाई किसे का ना हुंदा। सब किमे मलियामेट करवा देगा यो। अरे लुगाई भी कोनी होंदी किसे की, भीड़ पड़े ना सब तै पहला वाए भाज्या करे, समझ गई? खून के रिश्ते छोड़ के तेरे पर भरोसा कर लूंगा मैं, है ना? तो मैं किमे लागदी कोनी, इसी बात करण लाग रहा। तन्ने द्यूं हूं ना इतने लागे है, जिस दिन तेरा खर्चा बंद हो गया ना, उस दिन सब तै पहला लात मारेगी तू। सुन गई? लागती कोनी है। जा यो काम तो कर दिया, देख लिया, अच्छी नहीं रहेगी, पहले बताऊं। अच्छी क्या नहीं रहती? अरे यो तो होगा। क्या हो गया बाबू? किमे ना भाई, लिया पैसे। अर हरीश कड़ै माँ? उरै सै हरीश तो, के बात होगी? बुलाओ उसनै। हरीश है? के काम हो गया? तो काम होगा जिब ए बोल रहा सै। किमे ड्यूटी पर तै भी। आ गया माँ, था किमे काम। हाँ भाई, रुपये चाहिए थे तन्नै, ये ले। अरे, कित तै आ गए रुपये? हैं? बाढ़ आला हेलीकॉप्टर जा था ऊपर तै, वो बगा गया है और मन्नै छात पर चढ़ के गुप्पे हैं। तन्नै काम करणा है, अपणा काम कर ले। असली बात बतांदे नी शर्म आवै सै के तन्नै? मेरी कमाई में तै लको लको टेक राखे थे ये, ठीक है? हाँ, टेक राखे थे, तनख्वाह पे लोन लिया सै, इसी तू तै कोन लगा के जा रहा, जो मन्नै उड़ै तै काढ़ के दे दिए। अरे, किसने कही थी लोन लेण की? मैं नाटी थी ना, अक किमे कोनी करणा। तो सही है। पागल है माँ, अगला काम चाल रहा है। इब नू बता, मेरा ही तो जरिया था रुपये लेण का, इसकी तो नौकरी छूटे रही है। भाई तन्नै ठीक करया सै, यो अपणा के दुकान करा, के बिजनेस करा, कर लेगा भाई, कर लिए भाई तू। तू देख के राजी ना होइए माँ मन्नै कदे भी। अरे इब तो ले राजी फिर तू। हाँ, ओट चोट न्यू हो गया था, देख के राजी ना होंदी तो। बेकाम के रुपये सिर करवा लिए। तो माँ नू बता, सुथरा काम चल रहा है ना घर का, और घर में शांति भी हो रही है। अगला राजी होवा, ताने मार के फिर उसका मुंह खराब कर दिया। उसका तो मुंह खराब ए रही जा 24 घंटे। दोनों धणी बीर कदे सीधा मुंह बोलै है के? नौकरी छूट जाए ना, फिर सीधा मुंह किसे का कोन रहंदा। और तो माँ है, तू ए कोनी बोलती सीधा मुंह तै। मैं तो किते गोली मारूं ना भाई, कहूं तो भले के सूं, पर भूंडी लागूं सारयां नै। तो भूंडी क्यों लागै सै? दोनों भाइयां का अपणा प्यार सै, एक नै जरूरत थी, एक नै पैसे दे दिए, बढ़िया काम सै, गलत थोड़ी ए सै। दरार ना करया कर बाळकां के बीच में। मैं किमे दरार ना गेरूं, तड़कै जूत बाजेगा ना, जित भी बढ़िया काम होगा, लोग जुलूस देखेंगे। ये आप सुलटेंगे। बता, जूत बाजेगा ना बाजे, ना बाजे, तू बजवा दिए तू। हाँ, मैं दूती सूं, बीच में जूत बजवा दूंगी। कसर तो कोन छोड़ रखी। तेरे तो ये काम धोरै बैठ गए। ठीक कहूँ सूं, गलत कोन कहंदा मैं। बढ़िया दोनों भाई अपणे मिलजुल के रह लेंगे। कौन सा जरूरत पड़े, पीसा दे ली, आपस में साथ दे। बता के पट मली पड़े सै। भाई भाई का किसने बांट्या? ब्याह तो कति सर पे आ लिया। ले। ई बड़या सै के तू घरां? मैंने वो पैसा प्रबंध हो गया। पैसा का प्रबंध हो गया? अरे सच्ची बता। ले, अरे गणन ने तू रहण दे तू। के मतलब, इतने रुपये कड़े तै लिया है? कड़े डाका मारा था ना, किसका बैंक पाड़्या आदमी? जा मेरा बाणा के पीछे आ के खड़ी होगी, मैं नाट जाऊंगी, तेरे तै कोई लेगा देगा नहीं रहेगा फिर मेरा। अरे तेरा मुंह तो सुथरा कोनी, कम से कम बात तो सुथरी कर लिया करे। हाँ, तू बड़ा सलमान खान सै, मुंह सुथरा कोनी देख्या ने। हैं, तेरे तो घणी सुथरी सूं, अर मन्ने न्यू मेरे पासंग में भी कोन्या तू, समझ में आई बात है? दे दे तलाक है, पासंग वाली लिया। ना हाइट में, किसी ही बात में कोनी। मेरे तो पहले है ना, वो दांदवी का रिश्ता होता तेरा, जब बेरा पाटा तेरे पासंग चीज के हो है। अरे बावली, दांदवी थी के वा? और? थोड़ा ऊंचा चौपा था। ऊंचा चौपा। तेरे की ढाल रोंदड़ी कोन थी वा। वा तो माड़ी मोटी दुखी और ने, तो भी हंस दिए दिखर बेचारी। गेल रे क्या रहता उसके? साची बता दे, माणस कड़े कड़े कुएं खोदे हैं तने। तू मैंने कहूँ, ये खामखा के इल्जाम ना लाया कर मेरे ऊपर। कहने लग रहा, वा इसी थी इसी कोन थी, इतनी तो उसका खसम ना नहीं बेरा होगी उसकी। अरे मिली जुली रिश्तेदारी में थी, बुआ ए तो करवाओ थी रिश्ता हो। रिश्तेदारियां में, रिश्तेदारियां भी गू खाया सै इस माणस ने, कोई जगह नहीं छोड़ी। मैंने कती ऐ ना था फोड़ा पल्ला पड़या मेरा तो। रे कौन सा जन्म का पाप था जिसमें यो मिल्या? तन्ने भी जानू, रहण दे तू। क्या जाना है मैंने? ठीक है, समझ में आई बात ना, सारी पोल पट्टी खुलवाओ क्या तू। तै? ठीक है, पत्ते चाट सै असली। तेरे कौन से किले टिका दिए? उतना को बहन की रेड़ी है, कोन छोड़ी, कदे उड़ा खड़ी होई, कदे उड़ा खड़ी होई। मेरा बाप का होटल चले था। सारे काफिये चढ़ रखे। मेरी बात सुनिए, फालतू नहीं बोलेगा। तीसरे दिन तेरी पार्टी रख दी। आज तो मेरे बाप में दम था खर्चा करण का, वो तो मेरी पार्टी जब छुटी जब इस घर में पैर टेका, तेरा नंगा काई मैं। अरे फोकट के केक खाए, इतना जानू सूं। आज मेरी फलानी डब्बन का बर्थडे है, कड़ी का बर्थडे सै, अंदर केक खाए सै तेरा फोकट में। तो यारी नहीं बन जाए के? भाई नहीं बन, अंदर भी जोर आवे है। तेरा दो आदमी धोरे कोना बैठते, बेरा क्या नंगड़ सै। फालतू टेम में कोनी मेरे धोरे, काम तै काम रख्या करूं मैं, सीधा काम पर जाना, सीधा घर आना। हम तो स्कूल में जाया करते जब कौन से काम हो सै। बिगड़ थी थारी पूरी टोली, सारी छोरियां जानू सूं, एक भी घर कोनी बसारी। चार आगे तो तलाक के केस चाल रहे सै, गिणवाऊं के नाम है? बिगड़ हम थे, अर सारी छोरियां तू जाणे सै। डट जाओ खबरी, जग्गा जासूस तू। अपने घर में के चाल रहा है, वो पे ध्यान दे लिया करे। गिणवाओगा दुनिया के नाम, खुद का उजाड़न हो रहा है। वो तो मैं ना ठोर ठिकाने की सूं जब बसा रही हूँ, तेरे लक्षण ना सै बसाण वाले। इन फालतू बातां तो छोड़ो। अरे न्यू बताओ, रुपये कितने ले आए हो? अरे सोनू ले के दिए सै। सोनू ले के दिए इतने रुपये? क्या लाख है? हाँ, 4 लाख की कही थी, चार सै पूरे। मौज होगी, इतना रुपया दाब रहा है के? कितने ले आए हो? बेरा कोनी, दाब रहा सै के सै, मेरे ती तो न्यू कहा था, बोला लोन करवाया मैंने तनख्वाह पे। म्हारा मामा काला चोर के ले आयो, हमने के लेना देना। एक बात बताऊं शाणा, इनने जितनी रे रे माटी करनी थी ना अपनी, अपना टेम आओगा ही, न कर ली। ठीक सै, थारी 3-4 महीने की तो तनख्वाह कट्टी होगी, हैं? और 4 लाख ये होगे। सुथरा जाप्ता बंध गया, मेरी माना ने, ये बात तो रहने दे ना, न्यू कह देंगे रुपया की बाट देखा था, सांझ सी करके सारा इकट्ठा, और कह दे न्यू के न्यारे हुआ हम तो। क्यों खोरी करांगे इनका आगे? अरे इतना तगाजा तो ठीक को न्यारा उनकी कहने की। क्या तो कोना तगाजा, इब बस ही मुक। एक बात बता, इब रुपये लिए दुकान का नाम लेके, जे इब नहीं लड़े ने, तो तड़का न्यू कहेंगे, "दुकान दिखा कित सै?" अर फिर दुकान की कमाई घर में खर्चवाओगे, फिर तो इसा फंस जाएगा तू, पाछे न्यारे भी होंगे तो दुकान के भी दो हिस्से होंगे। बात तो ठीक। बावला मेरा भरतार तू। पैसे तो बांट लेगा जरूर दुकान। बटेगा, सब क्या में तो बटेंगे, बस न्यारा होंगे ने। और यो तो मान भी जा, अरे मान देख ले, कली आ रही ना, देख, मेरा कल तो ऐसा काम कर रखा है, तो मैं गेल लड़ा रहा हूँ, 1% भी मोह ममता नहीं है इसकी। अपनी करनी भुगतेगी, देख लेंगे फिर ये कितनी सेवा करेंगे। 4 दिन में आँख पीली हो जाएंगी, मेरे घर तो जाए पाछे, काम करनी है कौन साड़े। मेरी बात सुने, अगर ते न्यारा होने की बात ठागा तो रुपया की ठाऊंगा, न्यू कहना, तनख्वाह पर लोन दे के, फट दे कह दिए, उनका 7 साल हो गए कमाना ने इस घर में खर्चा देन देने। वो ठीक सै, 4 लाख लिए मन्ने तो। ठीक। फट दे कह दिए। ठीक सै, तू पीछे शाम के टेक, मैं अगला प्रबंध बांधूं, ठीक। और के? मैं तन्ने कहूँ। हाँ। वो म्हैस लेण की कहता बाबू, म्हैस और मंगवा ले, हाँ, कम से कम दो ले, वो एक तो अपनी बाटा होगी। रहने देने, हैं? घणे के चक्कर में थोड़े तो भी जावांगे। मैं जाया कर तू। बात तो ठीक है। ठीक सै, ताती चोट सै, कुलाड़े मार दे बे। पागल तू, समझ, छोटी छोटी बात समझानी पड़ी इस आदमी थी। जब मैं ना हूँ, इसका एक दिन ढूंढ नहीं बस। तै कौन कर, पानी आधा सै, टूट गया नलकी। बाबू। हाँ भाई। मन कौन था, मेरी पैर पड़ा कोनी बाड़े। क्या की? तने के दिखदी कोनी बाबू, भोला बनन लाग रहा है। के कह दिया किसी ने? या मेरी माँ इतना जुल्म करन लाग रही, अच्छी बात सै कही है। पीसे तो दिए सोनू ने, दिक्कत होई है मेरी माँ के। और ऊपर तो न्यू बता, तेरी बोड़िया कितना काम करे सै, हैं? ये बागली न्यू का घरां जा सूं, मेरे पै तेरी माँ के ताने कोन सुने जांदे, रोज की रोज गेल पड़ी रह सै, बता। गेल पड़ने के गोली मार दी भाई मन्ने इसी। कसर भी कोन छोड़ रखी। या एक कसर है, गोली और मार दे। मन्ने जिंदा देख कर राजी थोड़ी है तू। कौन से दिन मार दी तेरे? अब तो ना पहनना चाहिए लड़ाई का। घर में शांति सुहांदी कोनी तने। तन्ने कोनी सुहांदी माँ शांति। और हम न्यारे हो जावांगे ना बाबू, जमा आराम तो सुख शांति तै रहियो। तो ये वो न्यारे क्यों हो सो भाई? तो और क्या करा बता? वो छोरा वो, ये भाई वो पैसे लिए थे, ये तो तार दे। वो तेरा भला हो जा, पैसे लेणे बता तारण ने, मन्ने कै साल हो गए कमांदे बता, यो तारे जागा, मन्ने नहीं कमा कमा के दे राखे। और लोन ले रहा खां, तारी जागा। तो कट जाएगा तनख्वाह में तो लोन ऑटोमेटिक है। तो किमे तू दे दे, किमे तनख्वाह में तावली उतर जाएगी भाई। के शान कर दिया के? हैं? कोई बात कोनी बाबू, तू ना बोले। और बढ़िया कर रहा भाई, मन्ने इन तै किसे तै मतलब कोन्या। आगे के कह थे तेरे बारे में, के नहीं। रोया करदी मैं तो, जब तो मानी कोन्या मेरी, भाई का इज्जत बावळा हो रहा था। देख लिया इब, मैं दुश्मन लाग्या करदी, अक माँ सै, फिर भी न्यू कहण लाग रही सै, मन्ने बेरा जामेड़ा तो मेरा ए सै। कोई बात कोना माँ, मेरा भाई करा ना मेरे गेल्या, मैं तो सहन कर लूंगा। बाकी जो तन्ने करया है ना भाई, मेरा विश्वास ना था। मैं अपना आप ने तेरी बाह मान्या करता, अक मेरा भाई आज सब तै नीचे हो रहा है, तो इसने मेरे तै भी ऊपर करूं, चाहे मेरा कुछ भी गिर जाओ। मन्ने कदे किसे की कोन सुणी, कदे अपने भाइयां बीच में दरार आ जा। ना लुगाई सब के एक जिसी हो हैं भाई, कोई नू राजी कोन्या अक दो भाई कट्ठे मिलकर रह लें। एक बात बताऊं तारती, यो तो रोके करके दिखावा ढूंढ रे, इसकी बात सुनने की जमा जरूरत नहीं सै। जो अपन फैसला ले लिया ना, वो ऐसा ही है। सही कहा भैया, इसे की मानिए, कामयाब हो जाएगा। भाई पीसा दे ली बेटा, बड़े बड़े की ना दोस्ती तुड़वा दिया करे। हम तो सगे भाई सो, मिलजुल के रहो बेटा, मैं ठीक कहूँ सूं। बाबू, इस तै शिक्षा मत ना देवी, इसने अपने काना में रुई दे ली। बोलते क्यों कोन्या? बोलना के लाग रहा है? चुप हो जा, बहुत बोल ली है तू। मेरे का तो मारे, गलती ये करे। गलती तो करे राखी भाभी, अपना परिवार टूटण तै बचाऊं था। अर तन्ने मेरे सारे करे धरे पै पाणी फेर दिया। भाई, तू सही है तेरी जगह, गलत तो मैं हूँ, और मैं माफ कर दे। बड्डा होण का कोई फर्ज नहीं निभाया मन्ने, पर इस बेहूदी लुगाई की वजह तै रोज किमे न किमे नई नई बात घड़े मेरे आगे। अरे, के कमी है मेरा भाई में? मांग दिए पीसे ल्याके दे दिए इसने, कदे मेरा कह्या नहीं मोड़्या। जो काम जो मला सारे काम करे। अर माँ का के, माँ बाप तो कहण खातर बणे हैं, कहा सुनी तो सबका घरां में होवे। पर तन्ने लोभ करते करते आज घर पड़वाण पर चाल पड़ी तू। माड़ी मोटी शर्म सै कोन्या? हाँ, हाँ, मन्ने एकली ने सुणाई जाओ, सारी गलती मेरी थी कि मैं के करती, थारी माँ बसण देती मन्ने नू भी ना। 24 घंटे कति खसी करना इसने, तो मन्ने भी शुरू कर दी वही चीज। माँ बाप ने क्यों कसूरवार ठहराओ भाई? माँ बाप ने सबका बेरा हो है, कौन किसा है। अर इन्ने तो पहले ही सूझ रही थी, अर आज आगे भी आगी। पूत के पा पालणा में सबने दिख्या करें। इन्ने का जाम्या होड़ा है, इन्ने सारा बेरा था, तू लुगाई वाला चाल लगा। ठीक है भाई, तू पीसे में तो लोभ में टूट्या ही टूट्या, पर ये बेहूदी लुगाई ने मैं झूठा भी बना दिया। तू के सोचा मन्ने बेरा कोनी? अब तू नौकरी लाग रहा है, सवेरे घर तै निकल के जा है और सांझ ने कड़त आओ है। तन्ने बेरा था इन बातां का? बस सिर्फ तन्ने देखना चाहूँ था, अक तू कड़ ताहीं गिर सके है। अरे भाई। अच्छा रे। अरे देख ले बेहूदी, ये आवाज है भाई। और मेरी बात सुन ले, इस घर में जुकर माँ बाबू कहोगे ना, कत नू रह लिए, ना तो देख क्यों राह पड़्या, थारा घरां चले जा भागवान। ना, ना। मन्ने कोन्या पीसे की जरूरत, मन्ने मेरा भाई की जरूरत सै, मन्ने मेरे माँ बाप की जरूरत सै। मन्ने भी तो ना पाड़े इस घर ने, बस रह लेने दे। मन्ने भी तो थारे साथ की जरूरत है, नू क्यूकर कह सको अब चली जा। और अरे, गलती मैं तो हटे थारे खातर तो करूँ थी। ना, ना, ये कुछ मेरे खातर ना करे थी तू। अपनी अगत सोच के अपने बालकां खातर कट्ठा करण लाग रही थी, और मेरा बराबरिया भाई का गल कटवा के न तू अपना पेट भरना सोच रही थी। बेटी, के थोड़ा तसल्ली थी तने के तेरी औलाद तेरा साथ निभाओगी? हैं? अरे जो भाई भाई का नहीं हो सक्या, कोई गारंटी सै के वो औलाद अपनी हो जाएगी? गलती होगी मेरे। जिसा हम बो के चलांगे ना, कल वो काटना पड़ेगा। गलती होगी बाबू, सच्ची ले। बेटी, मेरी सोची बाबू। बेटी, थोड़ा हा लालच खातर सै ना, पूरा परिवार की खराब माटी ना करया करें। समझदार है, पढ़ी लिखी सै, परिवार ने बांध के रखे है। हैं, थारी है, सब किमे सै, म्हारा के सै ये? और तेरे तई बता दी सै। फालतू आड़े तेरे हम किमी ना कर दी बीच में, पहले बता दी, ठीक सै? हाँ। और बेटी, म्हारे बालक सो, माफ करण के दूर जाओगे, म्हारे तो आड़े रहना था हमने। बेटा, तो किमी बात कोन्या, बणगी वा बणगी, भी ले किमी बात कोन्या, ठीक सै? अरे वो बहू कितने नहीं, हाँ। बता दी सै तन्ने। समझा दी बोड़िया ने। नहीं रवांगे आड़े।